आदेस्य पत्नी समेतस्य पुत्रस्य सपुत्रकस्य सबान्धकस्य क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय हभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवर्धड्डं सकलकार्य अनुकूल सिद्धड्डं पद्मावती समेत श्री श्रीनिवास स्वामिनः कल्याणोत्सव आचार्यमुखेन अद्य करिष्ये। गोविंद लक्ष्मी रमण गोविंद। पद्मप्रिये सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां शुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यं। नमः पद्मावत्यै कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यत पद्महस्ताम् उद्यर्च्य तार्कसदृशीं परमाङ्कसंस्थां ಧ್ಯಾಯೇತ್ ವಿಧೀಶನುತಪಾದಯುಗಾಂ ಜನಿತ್ರೀಂ. ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವತೆಗಳೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆಶ್ರಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಭಕ್ತರಾದ ನಾವುಗಳು ಕೂಡ ಆ ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳೋಣ. ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದ ದೇವತೆಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಉದ್ಧರಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರೊಂದಿಗೆ ವಿವಾಹ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು, ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಿಂದ ಆರಂಭವಾಗ್ತಾ ಇದೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಅದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಪಾಂಚರಾತ್ರಾಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅಥವಾ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಸಿಕೊಳ್ಳಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಇಂತಹ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರಿಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪ ಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಸ್ವಾಮಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ಆ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ತಾಯಿಯ ಸಿಂಹಾಸನಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ನಡೆಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಅನ್ನುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಧಾರಣೆ, ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನ, ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡುತ್ತಿದೆ. ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅದರ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಬಂಧುಗಳು, ಬಾಂಧವರು, ಮಿತ್ರರು ಎಲ್ಲರನ್ನ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡುವ ಉದಾತ್ತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮನಸ್ಸು ಆ ಸ್ವಾಮಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದಯಪಾಲಿಸಿರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ನಮ್ಮ ಆ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಿಭಾಯಿಸುತ್ತಾ ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾದಂತಹ ತಾಯಿ ತನ್ನ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರ ವೇದ ಪಾರಾಯಣ ರೂಪವಾದ ಸೇವೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾಳೆ. ತನ್ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೂ ಕೂಡ ವೇದವನ್ನು ಕೇಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾಳೆ. ಆ ವೇದ ಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನನ್ನು ಸ್ತುತಿಸುತ್ತಾ ವೇದ ಪಂಡಿತರು ಋಗ್ವೇದ, ಯಜುರ್ವೇದ, ಸಾಮವೇದ, ಅಥರ್ವವೇದಗಳ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೇಳುತ್ತಾ ತಾಯಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಆ ತಾಯಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ, ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ.
ಪದ್ಮಾವತಿ ಹೃದಯವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದಲೂ ಕೂಡ ಲೋಕದಲ್ಲಿ ಮಂಗಳವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ ಸರ್ವ ಮಂಗಳ ಮಾಂಗಲ್ಯೆ, ಎಲ್ಲ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹವುಗಳು ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ಕೂಡ ಮಂಗಳವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥವಳು ಶಿವಳು. ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಎಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಸಾಧಿಸಿಕೊಡ್ತಕ್ಕಂಥವಳು, ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆಶ್ರಯಳಾದಂತಹವಳು ಶರಣ್ಯಳು. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ಅನುಗ್ರಹಿಸುವಂತಹ ಉದಾತ್ತವಾದಂತಹ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾಳೆ. ವಿಷ್ಣು ಮನೋನುಕೂಲೆ, ಆ ಭಗವಂತ ಹೇಗೆ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಭಕ್ತರ ಪುನಂತು ಮಾ ದೇವ ಜನಾಃ ಪುನಂತು ಮನಬೋಧಿಯ ಪುನರಂಹವಿದೋ ವಯಂ ಪೂತಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುಣೀಮಹೇ ಇಂದ್ರಸ್ಸು ನೀತಿ ಸಹಮಾ ಪುನಾತು ಸೋಮಸ್ವಸ್ತ್ಯ ವರುಣಃ ಸಮೀಚ್ಯ ಯಮೋ ರಾಜಾ ಪ್ರಮೃಣಾಭಿಃ ಪುನಾತು ಮಾ ಜಾತವೇದ ಮೋರ್ಜಯಂತ್ಯ ಪುನಾತು ಭೂರ್ಭುವಃ ಸುವಃ ತಚ್ಛಂಯೋರಾವೃಣೀಮಹೇ ಗಾತುಂ ಯಜ್ಞಾಯ ಗಾತುಂ ಯಜ್ಞಪತಯೇ ದೈವೀ ಸ್ವಸ್ತಿರಸ್ತು ನಃ ಸ್ವಸ್ತಿರ್ಮಾನುಷೇಭ್ಯಃ ಊರ್ಧ್ವಂ ಜಿಗಾತು ಭೇಷಜಂ ಶನ್ನೋ ಅಸ್ತು ದ್ವಿಪದೇ ಶಂಚತುಷ್ಪದೇ. ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ध्रुवयो ध्रुवासे ध्रुवयो निमासे दसाधुया ओघ्यास्य गेतुं प्रथमञ्जोषाणाश्विना ध्वर्यो सादयदामिह त्वाः कुलायिने घृतवते पुरं देस्योने से दसदने पृथिव्याः अभित्वाः रुद्रावसवो गृह्णन्ति मा ब्रह्मा पेपेः सौभागायाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा स्वैर्दक्षैर्दक्षापितेखसे ददेवानाग् सुम्ने बृहते ऋणाया पितेवेधि सोनवासुषेवाश्वावेशा तन्वासं वेशस्वाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा पृथिव्या पुरेशमस्यप्सो नामतां त्वा विश्वे अभिगृह्णन्तु देवाः स्तोमा पृष्ठा घृतवदेहसेद प्रजावदस्मै द्रविणायजस्वाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा आदित्यास्त्वा पृष्ठे सादयाम्यन्तरिक्षस्य धर्त्रे विष्टम्भनें दिशामधिपत्नीं भुवनानाम् ऊर्मिद्रप्सो अपामासे विश्वकर्मातर्षिरश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा शुक्रश्च शुचश्चग्रेष्मा ऋतो अग्निरन्धश्लेषसे कल्पे तां द्यावाः पृथिवे कल्पदामाप ओषधयः कल्पं दामग्नयः प्रथमम ज्येष्ठ्याय सव्रतः
ये अग्नयः समानसोऽन्तरां द्यावा पृथिवे इमे ग्रीष्माः ऋतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देव अभिसंवेशन्ततया देवतयाङ्गिरस्व ध्रुवे सेदतम् सजोर्ऋतुभिः सजोर्वेदाभिः सजोर्देवैः सजोर्देवैर्वायो नाधैः अग्नये त्वा श्वानराय सजोर्ऋतुभिः सजोर्वेदाभिः सजो वसोभिः सजोर्देवैर्वायो नाधैः अग्नये त्वा वैश्वानरायाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा सजोर्ऋतुभिः सजोर्वेदाभिः सजोरुद्रे सजोर्देवैर्वायो नादैः अग्नये त्वा वैश्वानरायाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा सजोर्ऋतुभिः सजोर्वेदाभिः सजोरादित्ये सजोर्देवे सजोर्देवैर्वायो नादैः अग्नये त्वा वैश्वानरायाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा सजोर्ऋतुभिः सजोर्वेदाभिः सजोर्विश्वैर्देवे सजोर्देवैर्वायो नाधैः अग्नये त्वा वैश्वानरायाश्विना ध्वर्यो सादयतामिह त्वा प्राणं मे बाह्यपानं मे बाह्यव्यानं मे बाहे चक्षुर्म उर्व्याविभाहे श्रोत्रं मे श्लोकया अपः पिण्वौषधेर्जन्वद्विपादवचतुष्पात् पाहि दिवो वृष्टिमेरया मूर्धावयः प्रजापतिश्छन्दक्षत्रं वयो मयं दन्छन्दाः विष्टम्भो वयोधिपतिश्छन्दो विश्वकर्मा वयः परमेष्ठेच्छन्दाः वस्तो वयो विबलञ्छन्दो वृष्टिर्वयो विशालञ्छन्दाः पुरुषो वयस्तन्द्रञ्छन्दो व्याघ्रो वयो न दृष्टञ्छन्दाः सिंहो वयश्चतुच्छन्दः पष्ठवाट्वयो बृहते छन्दाः उक्षा वयः ककुच्छन्दा ऋषभो वयस्ततो बृहते छन्दाः अनड्वान्वयः पङ्क्तिच्छन्दो धनुर्वयो जगते छन्दाः त्रयर्वयस्त्रिष्टच्छन्दो आदित्यवाट्वयो विराट्छन्दाः पञ्चाविर्वयो गायत्रे छन्दत्रिवत्सो वय उष्णच्छन्दाः तुर्यवाट्वयो नुष्टुप्छन्दो लोकं प्रणता अस्येन्द्रं विश्वाः इन्द्राग्ने अव्यधमानामिष्टागान्द्रग्हतं युवम् पृष्ठे नद्या वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा साधयत्वन्तरिक्षस्य पृष्ठे व्यचस्वतीं प्रथस्वतीं
अंतरिक्षं यच्छान्तरिक्षं दृग्हान्तरिक्षं माहिज्ञसेः विश्वस्मै प्राणाय बाणाय ज्ञानाय दानाय प्रतिष्ठायै चरित्राय वायुष्वाभिपातो मह्या स्वस्त्याच्छर्देशा सन्तामेनतया देवतयांगिरस्व ध्रुवासेदा नभश्च नभस्यश्च वार्षिका ऋतो अग्निरन्धश्लेषसे कल्पेतां यावा पृथिवे कल्पं दामापओषधयः कल्पं मग्नयः प्रथमम ज्येष्ठ्याय सौरदाः ये अग्नयः समानसान्दराद्या वा पृथिवे इमे वार्षिकारतो अभिकल्पमानो इन्द्रमिव देवा अभिसंवेशन्तु तया देवतयांगिरस्वध्रुवे दतम् ईशश्चोर्जश्च शारदारतो अग्निरन्धश्लेषसे कल्पेतान्या वा पृथिवे कल्पं दामापओषधय कल्पं दामग्नयः प्रथमम ज्येष्ठ्याय सौरदाः ये अग्नयः समानसान्दराद्या वा पृथिवे इमे शारदारतो अभिकल्पमानो इन्द्रमिव देवा अभिसंवेशन्तु तया देवतयांगिरस्वध्रुवे दताम् आयुर्मे पाहि प्राणं मे बाह्यपानं मे पाहि यानं मे पाहि चक्षुर्मे पाहि श्रोत्रं मे पाहि वाचं मे पिन्व मनो मे जन्मात्मानं मे पाहि ज्योतिर्मे यच्छ माच्छन्द प्रमाच्छन्द प्रतिमाच्छन्दो अस्त्रेवयच्छन्दः पङ्क्तिच्छन्द उष्णच्छन्दः बृहते छन्दो अनुष्टुप्छन्दो विराट् छन्दो गायत्रे छन्दः द्रष्टुप्छन्दो जगते छन्दः पृथिवे छन्दोऽन्तरिक्षं छन्दो द्योश्छन्द समाश्छन्दः नक्षत्राणिश्छन्दो वाक्छन्दः मनश्छन्द कृषिच्छन्दो हिरण्यञ्छन्दो गौश्छन्दः अजाश्छन्दो श्वच्छन्दः अग्निर्देवता वादो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवता इंद्रो देवता वरुणो देवता ध्वासे ध्रुवासे धर्मा धत्रियासे आयुषे त्वा वर्चसे त्वा कृष्ये त्वा क्षेमाय त्वा
यन्द्रियासि यमाने ध्रुवासि धरित्रे इषेत्वार्ये त्वारये त्वापोषाय त्वा आशस्त्रवृद्भान्तः पञ्चदशो व्योमा सप्तदश धरुणायकविघ्नेशप्रथोऽर्तिरष्टादशः तपो नवदशो भेवर्तः स विघ्नेशो वर्चो अत्वा विघ्नेश सम्भरणस्त्रयो विघ्नेशो योनिश्चतुर्विघ्नेशः गर्भाः पञ्च विघ्नेश ओजस्त्रनवक्रतो रेकतृघ्नेश प्रतिष्ठा त्रयस्त्रिघ्नेश भद्रस्य विष्टपञ्चतुस्त्रिघ्नेशः नाकषत्रिघ्नेशो विवर्तो अष्टाचत्वारिघ्नेशो भर्त्रं च दुष्टोमः अग्निर्भागोऽसि दीक्षया आधिपत्यं ब्रह्मस्पृत त्रिवृस्तोमः इन्द्रस्य भागोऽसि विष्णोराधिपत्यं क्षत्रज्ञ स्पृतं पञ्चदशस्तोमः नृचक्षसां भागोऽसि धातुराधिपत्य जनित्रज्ञ स्पृतज्ञ सप्तदशस्तोमः मित्रस्य भागोऽसि वरुणस्याधिपत्यं दिवो वृष्टिर्वातस्पृत एकविघ्नसस्तोमः वसोणां भागोऽसि रुद्राणामाधिपत्यं चतुष्पात् स्पृतं चातुर्विघ्नसस्तोमः आदित्यानां भागोऽसि मरुतामाधिपत्यं गर्भस्पृत पञ्चविघ्नसस्तोमः अदितेर्भागोऽसि पोष्ण आधिपत्यमोजस्पृत त्रिणवस्तोमः देवस्य सवितुर्भागोऽसि बृहस्पतिराधिपत्यज्ञसमे चेर्दशस्पृताश्चातुष्टोमस्तोमः यवानां भागोऽस्य यवानामाधिपत्यं प्रजास्पृताश्चातुश्चत्वारिज्ञसस्तोमः ऋभूणां भागोऽसि विश्वेषा देवानामाधिपत्यं भूतग्स्पृतं त्रयस्त्रिग्सस्तोमः सहश्च सहस्यश्च हैमन्तिका ऋतो अग्निरन्धश्लेषोऽसि कल्पेतां यवा पृथिवे कल्पं दामाप ओषधयः कल्पं दामग्नय प्रथममज्जेष्ठ्याय सौरादोः ये अग्नयः समानसोऽन्तराद्या वा पृथिवी इमे हैमन्दिकारतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंवेशन्तो तयो देवतायाङ्गिरस्वध्रुवे सेदतम् एकयास्तुवद प्रजाधीयन्त प्रजापतिरधिपतिरासे तिस्रभिरस्तुवद ब्रह्मा सृज्यत ब्रह्माणस्पति रधिपतिरासीत् पञ्चभिरस्तुवद भूतान्यसृज्यन्त भूतानां पतिरधिपतिरासीत् सप्तभिरस्तुवत सप्तर्षयो सृज्यन्त धाताधिपतिरासीत्
नवभिरस्तुवत पितरो सृज्यन्ताधीति तथे पत्न्यासेदेकादशभिरस्तुवत ऋतवो सृज्यन्तार्तवा अधिपतय आसन् त्रयोदशभिरस्तुवत मासा असृज्यन्त संवत्सरो धेपतिरासेत् पञ्चदशभिरस्तुवत क्षत्रमासृज्यतेन्द्रोऽधिपतिरासीत् सप्तदशभिरस्तुवत ग्राम्या पशवो सृज्यन्त बृहस्पतिरधिपतिरासेन्नवदशभिरस्तुवत शूद्रार्या आसृज्यतामहोरात्र अधिपत्नी आस्ताम् एका विज्ञासत्यास्तुवतैकाशफा पशवो सृज्यन्त वरुणाधिपतिरासे त्रयो विज्ञासत्यास्तुवत क्षुद्रा पशवो सृज्यन्त पूषाधिपतिरासीत् प्राची दिशां वसन्तः ऋतूनाम् अग्निः देवता ब्रह्म द्रविणम् विवृतित्रे वृतस्तोमः सः पञ्चदश वर्तनिरिति पञ्चदश वर्तनिः त्र्यविरितित्रि अविः वयः कृतम् अयानाम् पुरो वात इति पुरः वातः वातः सानगः ऋषिः दक्षिणा दिशाम् ग्रीष्मः ऋतूनाम् इन्द्रः देवता क्षत्रम् द्रविणम् पञ्चदश इति पञ्चदशः स्तोमः सः सप्तदश वर्तनिरिति सप्तदश वर्तनिः दित्यवाडिति दित्यावाट् वयः त्रेता अयानाम् दक्षिणात् वात इति दक्षिणात् वातः वातः सनातन इति सनातनः ऋषिः प्रतीची दिशाम् वर्षाः
ऋतूनां विश्वे देवाः देवता विट् द्रविणं 17 इति 17 स्तोमः सः उ एकविगुंशवर्तनिरित्येकविगुंश वर्तनिः त्रिवत्स इति त्रिवत्सः वयः द्वापरः अयानाम् पश्चाद्वात इति पश्चात् वातः वातः अहभूनः ऋषिः उदीची दिशां शरत् ऋतूनां मित्रा वरुणाविति मित्रा वरुणौ देवता पुष्टं द्रविणम् एकविगुंश इत्येकविगुंशः स्तोमः सः उ त्रिनववर्तनिरिति त्रिनववर्तनिः तुर्यवाडिति तुर्यावाट् वयः आस्कन्द इत्या स्कन्दः अयानाम् विश्वग्वात इति विश्वक् वातः वातः सुपर्ण इति सुपर्णः ऋषिः पितरः पितामहाः परे अवरे ते नः पान्तु ते नः अवन्तु अस्मिन् ब्रह्मन् अस्मिन् क्षत्रे अस्याम् आशिषीत्या आशिषि अस्याम् पुरोधायामिति पुरः धायाम् अस्मिन् कर्मन् अस्याम् देवहू उत्यामिति देवाहूत्या तुर्यवाडिति तुर्यावाट् वयः आस्कन्द इत्या आस्कन्दः अयानात् उत्तराद्वात इत्युत्तरात् वातः वातः प्रत्नः ऋषिः ऊर्ध्वा दिशाम् हेमन्त शिशिराविति हेमन्त शिशिरौ ऋतूनां बृहस्पतिः देवता वर्चः द्रविणम् त्रिनव इति त्रिनवः स्तोमः सः उ त्रयस्त्रिगुंशवर्तनिरिति त्रयस्त्रिगुंशवर्तनिः पष्ठवादिति पष्ठवात् वयः अभिभूरित्यभिभूः अयानाम् विश्वग्वात इति विश्वक् वातः वातः सुपर्ण इति सुपर्णः ऋषिः पितरः पितामहाः परे अवरे एते नः परे अवरे ते नः पान्तु ते नः अवन्तु अस्मिन् ब्रह्मन् अस्मिन् क्षत्रे अस्याम् आशिषीत्या आशिषि अस्याम् पुरोधायामिति पुरः धायाम् अस्मिन् कर्मन् अस्याम् देवहू उत्यामिति देवाहूत्या ध्रुवक्षितिरिति ध्रुवाक्षितिः ध्रुवयोनिरिति ध्रुवा योनिः ध्रुवा असि ध्रुवां योनिम् एति सीदा साध्या उख्यस्या केतुं प्रथमं पुरस्तात् अश्विना अध्वर्यो इति साधयताम् इह त्वा स्वे दक्षे दक्षपितेति दक्षपिता इह सीदा देवत्रेति देवात्रा पृथिवी बृहती रराणा स्वासस्थेति सु आसस्था तनुवा आसमिति विशस्व पिता इव एधि सूनवे एति सुषेवेति सुषेवा अश्विना अध्वर्यो इति साधयताम् इह त्वा कुलायिनी वसुमतीति वसुमती वयोधा इति वयः धाः रयिं नः वर्धा बहुलं सुवीरमिति सुवीरम् अपेति अमतिं दुर्मतिमिति दुःमतिं बाधमाना राजः पोषे यज्ञपतिमिति यज्ञपतिम् आभजन्तीत्या आभजन्ति सुवः देहि यजमानाय पोषम् अश्विना अध्वर्यो इति साधयताम् इह त्वा अग्नेः पुरीशम् असि देवयानीति देवयानी ताम् त्वा विश्वे अभीति गृह्णन्तु देवाः स्तोमपृष्ठेति स्तोमपृष्ठा घृतवतीति घृतवती इह सीदा प्रजावदिति प्रजावत् अस्मे इति द्रविणा एति यजस्व अश्विना अध्वर्यो इति साधयताम् इह त्वा दिवः मूर्धा असि पृथिव्याः नाभिः विष्टम्भनीति विस्तम्भनी दिशाम् अधिपत्नीत्यधिपत्नी भुवनानाम् ऊर्मिः द्रप्सः अपाम् असि विश्वकर्मेति विश्वकर्म आते ऋषिः अश्विना अध्वर्यो इति साधयताम्
इह त्वा सजोरिति सा जोः ऋतुभिरित्युर्तुभिः सजोरिति सा जोः विधाभिरिति विधाभिः सजोरिति सा जोः वसुभिरिति वसुभिः सजोरिति सा जोः रुद्रैः सजोरिति सा जोः आदित्यैः सजोरिति सा जोः विश्वैः देवैः सजोरिति सा जोः देवैः सजोरिति सा जोः देवैः वयोनाथैरिति वयः नाथैः अग्नये त्वा वैश्वानराय अश्विना अध्वर्यो इति साधयताम् इह त्वा प्राणमिति प्राणं मे पाहि अपानमित्यपानं मे पाहि व्यानमिति विअनं मे पाहि चक्षुः मे उर्व्या वीति भाहि श्रोत्रं मे श्लोकया अपः पिन्वा ओषधीः जिन्वा द्विपादिति द्विपात् पाहि चतुष्पादिति चतुः पात् अवा दिवः वृष्टिम् उदिति ईरया त्र्यविरिति त्रि अविः वयः त्रिष्टुप् छन्दः दित्यवाडिति दित्यावाट् वयः विराडिति विराट् छन्दः पञ्चाविरिति पञ्चा अविः वयः गायत्री छन्दः त्रिवत्स इति त्रिवत्सः वयः उष्णिः छन्दः तुर्यवाडिति तुर्यावाट् वयः अनुष्टुबित्यनुस्तुप् छन्दः पष्ठवादिति पष्ठवात् वयः बृहती छन्दः उक्षा वयः सतो बृहतीति सतः बृहती छन्दः ऋषभः वयः ककुत् छन्दः धेनुः वयः जगति छन्दः अनड्वान् वयः पङ्क्तिः छन्दः बस्तः वयः विबलमिति विबलं छन्दः वृष्णिः वयः विशालमिति विशालं छन्दः पुरुषः वयः तन्द्रं छन्दः व्याघ्रः वयः अनाधृष्टमित्यनाधृष्टं छन्दः सिगम्भः वयः छदिः छन्दः विष्टम्भ इति विस्तम्भः वयः अधिपतिरित्यधिपतिः छन्दः क्षत्रं वयः मयन्दं छन्दः विश्वकर्मेति विश्वकर्मा वयः परमेष्ठी छन्दः मूर्धा वयः प्रजापतिरिति प्रजापतिः छन्दः इन्द्र अग्नि इतीन्द्र अग्नि अव्यथमानाम् इष्टकां दृगम्हतं युवम् पृष्ठेन द्यावा पृथिवी इति द्यावा पृथिवी अन्तरिक्षं च वीति बाधताम् विश्वकर्मेति विश्वकर्मा त्वा आसादयतो अन्तरिक्षस्य पृष्ठे व्यतस्वतीं प्रथस्वतीं भास्वतीं सूरिमतीमिति सूरिमतीम् एति या द्यां भासि एति पृथिवीम् एति उरु अन्तरिक्षम् अन्तरिक्षं यच्छ अन्तरिक्षं दृगम्ह अन्तरिक्षं मा हिगुंसीः विश्वस्मै प्राणायेति प्राणाय अपानायेत्यपानाय व्यानायेति विअनाय उदानायेत्युत अनाय प्रतिष्ठाय इति प्रतिष्ठायै चरित्राय वायुः त्वा अभीति पातो मह्यात् स्वस्त्या छर्दिशा शन्तमेनेति शन्तमेनातया देवतया अंगिरस्वत् ध्रुवा सीता राज्ञी असि प्राची दिक् विराडिति विराट् असि दक्षिणा दिक् सम्राडिति सम्राट् असि प्रतीची दिक् स्वराडिति स्वराट् असि उदीची दिक् अधिपत्नीत्यधिपत्नी असि बृहती दिक् आयुः मे पाहि प्राणमिति प्राणं मे पाहि अपानमित्यपानं मे पाहि व्यानमिति विअनं मे पाहि चक्षुः मे पाहि श्रोत्रं मे पाहि मनः मे जिह्वा वाचं मे पिन्वा आत्मानं मे पाहि ज्योतिः मे यच्छ वा मा छन्दः प्रमेति प्रमा छन्दः प्रतिमेति प्रतिमा छन्दः अस्त्रीभिः छन्दः पङ्क्तिः छन्दः उष्णिः छन्दः
बृहती छन्दः अनुष्टुबित्यनुष्टुप् छन्दः विराडिति विराट् छन्दः गायत्री छन्दः त्रिष्टुप् छन्दः जगति छन्दः पृथिवी छन्दः अन्तरिक्षं छन्दः द्यौः छन्दः समाः छन्दः नक्षत्राणि छन्दः मनः छन्दः वाक् छन्दः कृषिः छन्दः हिरण्यं छन्दः गौः छन्दः अजा छन्दः अश्वः छन्दः अग्निः देवता वातः देवता सूर्यः देवता चन्द्रमाः देवता वसवः देवता रुद्राः देवता आदित्याः देवता विश्वे देवाः देवता मरुतः देवता बृहस्पतिः देवता इन्द्रः देवता वरुणः देवता मूर्धा असीराट् ध्रुवा असि धरुणा यन्त्री असि यमित्री इषे त्वा ऊर्जे त्वा कृष्यै त्वा क्षेमाय त्वा यन्त्री ईराट् ध्रुवा असि धरणी धर्त्री असि धरित्री आयुषे त्वा वर्चसे त्वा ओजसे त्वा बलाय त्वा आशुः त्रिवृदिति त्रिवृत् भान्तः पञ्चदश इति पञ्चादशः व्योमेति वि ओमात् सप्तदश इति सप्तादशः प्रतूर्तिरिति प्रातूर्तिः अष्टादश इत्यष्टादशः तपः नवदश इति नवादशः अभिवर्त इत्यभिवर्तः सविगंश इति सविगंशः धरुणः एकविगंश इत्येकविगंशः वर्चः द्वाविगंशः संभरण इति संभरणः त्रयोविगंश इति त्रयः विगंशः योनिः चतुर्विगंश इति चतुः विगंशः गर्भाः पञ्चविगंश इति पञ्चविगंशः ओजः त्रिनव इति त्रिनवः क्रतुः एकत्रिगंश इत्येकत्रिगंशः प्रतिष्ठेति प्रतिष्ठा त्रयस्त्रिगंश इति त्रयः त्रिगंशः वृद्धस्य विष्टपं चतुस्त्रिगंश इति चतुः त्रिगंशः नाकः षट्त्रिगंश इति षट् त्रिगंशः विवर्त इति विवर्तः अष्टाचत्वारिगंश इत्यष्टाचत्वारिगंशः धर्त्रः चतुष्टोम इति चतुः स्तोमः एकया अस्तुवत प्रजा इति प्रजाः अधीयन्त प्रजापतिरिति प्रजापतिः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् तिसृभिरिति तिसृभिः अस्तुवत ब्रह्मा असृज्यत ब्रह्मणः पतिः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् पञ्चभिरिति पञ्चाभिः अस्तुवत भूतानि असृज्यन्त भूतानां पतिः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् सप्तभिरिति सप्ताभिः अस्तुवत सप्तऋषय इति सप्त ऋषयः असृज्यन्त धाता अधिपतिरित्यधिपतिः आसीत् नवभिरिति नवभिः अस्तुवत पितरः असृज्यन्त अदितिः अधिपत्नीत्यधिपत्नी आसीत् एकादशभिरित्येकादशभिः अस्तुवत ऋतवः असृज्यन्त आर्तवः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् त्रयोदशभिरिति त्रयोदशभिः अस्तुवत मासाः असृज्यन्त संवत्सर इति संवत्सरः अधिपतिरित्यधिपतिः ओम संज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानदभिजानत् संकल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमानमुपक्लृप्तं क्लृप्तं श्रेयो वसीय आयत्सम्भूतं भूतं चित्रः केतुः प्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्मागस्तेजस्वनातपग्स्तपन्नभितपन् रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः
రసములు నీవు తివురుచునబ్బెనిదే తేనెమో విరసము అవధరించగదయ్య అన్ని రసములు నీవు తివురుచునబ్బెనిదే తేనెమో విరసము చక్కదనాన శృంగార రసము వెలయ బొమజంకెనల వీర రసము చెలియ చక్కదనాన శృంగార రసము వెలయ బొమజంకెనల వీరరసము కలయురతి కాంక్షలను కరుణారసము కలయు రతి కాంక్షలను కరుణారసము అలరుమై పులకలను అద్భుత రసము అవధరించగదయ్య అన్ని రసములు నీవు తివురుచునబ్బెనిదే తేనెమో విరసము తరుణి సరసములను తగు హాస్య రసము పరుషంపు విరహాన భయరసంబు తరుణి సరసములను తగు హాస్య రసము పరుషంపు విరహాన భయరసంబు బెరయు నిబ్బరములను బీభత్సరసము గరిమ మరు యుద్ధాన ఘన రౌద్ర రసము అవధరించగదయ్య అన్ని రసములు నీవు తివురుచునబ్బెనిదే తేనెమో విరసము
आसीत् पञ्चदशभिरिति पञ्चदशाभिः अस्तु बत क्षत्रम् असृज्यत इन्द्रः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् सप्तदशभिरिति सप्तदशाभिः अस्तु बत पशवः असृज्यन्त बृहस्पतिः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् नवदशभिरिति नवदशाभिः अस्तु बत शूद्रार्याविति शूद्र अर्यौ असृज्येताम् अहोरात्रे इत्यहः रात्रे अधिपत्नी इत्यधिपत्नी आस्ताम् एकविंशत्येत्येकविंशत्या अस्तु बत एकशफ इत्येकशफाः पशवः असृज्यन्त वरुणः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् त्रयोविंशत्येति त्रयः विंशत्या अस्तु बत क्षुद्राः पशवः असृज्यन्त पूषा अधिपतिरित्यधिपतिः आसीत् पञ्चविंशत्येति पञ्चविंशत्या अस्तु बत आरण्याः पशवः असृज्यन्त वायुः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् सप्तविंशत्येति सप्तविंशत्या अस्तु बत द्यावा पृथिवी इति द्यावा पृथिवी वीति ऐताम् वसवः रुद्राः आदित्याः अणुवीति आयन् तेषाम् आधिपत्यमित्याधिपत्यम् आसीत् नवविंशत्येति नवविंशत्या अस्तु बत वनस्पतयः असृज्यन्त सोमः अधिपतिरित्यधिपतिः आसीत् एकत्रिंशतेत्येकत्रिंशता अस्तु बत प्रजा इति प्राजाः असृज्यन्त यावानां च अयावानां च आधिपत्यमित्याधिपत्यम् आसीत् त्रयस्त्रिंशतेति त्रयः त्रिंशता अस्तु बत भूतानि अशाम्यन् प्रजापतिरिति प्रजापतिः परमेष्ठी अधिपतिरित्यधिपतिः आसीत् इयम् एव सा या प्रथमा व्यौच्छदिति वि औच्छत् अन्तः अस्यां चरति प्रविष्टेति प्रविष्टा वधूः जजान नवगदिति नवागत जनित्री त्रयः एनाम् महिमानः सचन्ते छन्दस्वती इति उषसा पेपिशाने इति समानं योनिम् अन्विति सञ्चरन्ति इति संचरन्ति सूर्यपत्नी इति सूर्यपत्नी वीति चरतः प्रजानती इति प्रजानती केतुं कृण्वाणे इति अजरे इति भूरिरेतसेति भूरि रेतसा यो दीक्षामतिरेचयति सप्ताहं प्रचरन्ति सप्तवैशीर्षण्याः प्राणाः प्राणादीक्षा प्राणैरेव प्राणादीक्षामवरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा